संकिपा ढडकसं बलिउडय् थःगु पलाः तयादीम्ह स्वर्गीय श्रीदेवीया म्ह्याय् जाह्नवी कपुर अभिनीत निकःगु संकिपा गुञ्जन सक्सेना the Kargil गर्लयात कयाः जबरजस्त बज दय्काच्वंगु दु। जब संकिपाया पोस्टर रिलिज जुल, सकलें थुगु संकिपाय् जाह्नवीया भिन्न रूप स्वयेत उत्साहित खने दु। थ्व हे दथुइ डिजिटल प्लेटफर्मय् रिलिज जुइत्यंगु संकिपाया ट्रेलर शनिबार सार्वजनिक जूगु दु। ट्रेलरय् जाह्नवी कपुरया अभिनय जबरजस्त खने दु। वय्कलं भारतीय वायुसेनाया फ्लाइङ अफिसरया भूमिकाय् थःयात जीवन्त रूपय् प्रस्तुत याःगु खने दु। ट्रेलरय् कारगिल युद्धया नं गुगु झलक न्ह्यब्वयातःगु दु। गुञ्जन सक्सेना वायुसेनाय् वये धुंकाः जुइगु ततःधंगु परिवर्तनयात ट्रेलरय् आकर्षक तरिकां न्ह्यब्वयातःगु दु। थुगु संकिपा 12 अगस्टय् नेटफ्लिक्सय् रिलिज जुइत्यंगु दु। संकिपा गुञ्जन सक्सेना the Kargil गर्लयात शरण शर्मां निर्देशन यानादीगु खः। जी स्टुडियो व धर्म प्रोडक्सनं निर्माण याःगु थुगु संकिपाय् जाह्नवी नापं पंकज त्रिपाठीया नं मुख्य भूमिका दु। थुगु संकिपा इन्डियन एयरफोर्स पाइलट गुञ्जन सक्सेनाया बायोपिक खः। थुगु संकिपाया निंतिं जाह्नवीं लुक्स परिवर्तनय् यक्व हे मेहनत यानादीगु दु धाःसा 8 केजी तौल नं घटे यानादीगु दु।